नमस्कार दोस्तों, प्रणाम। मैं एक छोटा सा झूमर गीत लेकर आई हूँ। आप लोग को अच्छा लगे तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर देना। गुरु के चोटिया साहब कैसे है जी, गुरु के चोटिया साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। गुरु के चोटिया साहब कैसे है जी, गुरु के चोटिया साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। जवन बोली सास बोले उहे ससुर जी, ससुर जी के तानवा साहब कैसे है जी, ससुर जी के तानवा साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। गुरु के चोटिया साहब कैसे है जी, गुरु के चोटिया साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। जवन बोली जेठनी बोले उहे जेठ जी, जेठनी के तानवा साहब कैसे है जी, जेठनी के तानवा साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। गुरु के चोटिया साहब कैसे है जी, गुरु के चोटिया साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। जवन बोली ननदी बोले उहे देवर जी, नदी के तानवा साहब कैसे है जी, नदी के तानवा साहब कैसे पियवा जब परदेसवा रहब कैसे, पियवा जब परदेसवा रहब कैसे। आप ये गीत आप लोग को अच्छा लगे तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर देना।